नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ख़ैबर में ख़बर ॾींदा हलूं त ख़ैबर खां टिंडोआदम वेंदड़ रोड ते हाईवे डिपार्टमेंट तरफान लॻायल शनाख्ती बोर्ड करे भूसे वारी कमंद वारनि ट्रकनि समेत गुज़रंदड़ वॾियुनि गाॾियुनि खे तकलीफ़ दरपेश अचे थी। इन मौके ते उतां गुज़रंदड़ ट्रांसपोर्ट वारनि साफ़िन अॻियां एहतजाज दाहींदे कंदे चयो आहे त हाईवे डिपार्टमेंट तरफां ख़ैबर खां टिंडोआदम वेंदड़ रोड ते जेको निशानदेही वारी बोर्ड लॻायल आहे उन जी डेग घटि आहे, जंहिं करे भरियल ट्रक ऐं ट्रालनि खे लंघण में तमामु घणी तकलीफ़ पेश अचे थी। गाॾी फासण करे बोह जा बोरा फाटी वञनि था, जंहिं करे हितां जे रवासिन तरफ़ां बोह मेड़ण करे झगड़ा थियनि था, जीअं त गाॾियूं फासण करे रोड ते ट्रैफिक बंदि थी वञे थी। हिननि मुतालबो कयो आहे त हाईवे डिपार्टमेंट जे आला ऑफिसरनि खे गुज़ारिश करियूं था त ख़ैबर खां टिंडोआदम वेंदड़ रोड लॻायल शनाख्ती बोर्ड जी डेग वधाए ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि खे तकलीफ़ खां बचायो वञे। बोर्ड जे करे बोर्ड हेठा सिर्फ़ पाइप सही आहे, बोर्ड हेठा इन करे गाॾियूं लॻल थियूं, बोह किरे थो, रोड बंदि थियो वञे, परेशानी आहे थिए थी जाम। असां गाॾियुनि वारनि लाइ बि ॿ टे कलाक थी थियो ऐं आवाम जे मथां बोह किरे थो, कारुनि जे मथां, माण्हुनि जे मथां अधिक परेशानियां तमाम घणी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।